ಪವಾರ್ ಅವರು ಕೂಡ ವೇದಿಕೆ ಬರಬೇಕು. ಅವರು ಕೂಡ ಪೂಜಾ ಮಾತಾಜಿಯವರಿಗೆ ಪೂಜಾ ಮಾಡಿ ನಿಂಬೆಹಣ್ಣು ಕೊಡ್ತಾರ. ಯಾರು ಒಯ್ಬೇಕದ ಆಶೀರ್ವಾದ ಮುಖ್ಯ ಇರ್ತದ. ನಾವು ತಗೊಳ್ತೀವಿ, ನೀವು ತಗೊಳ್ಬೇಕು. ತಾಯಿಯವರ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಹಾ, ಇಲ್ಲಿದೆ, ಕೊಡ್ತಾರ. ಹಾ, ಬ್ಯಾಂಜೋದವ್ರು ಬರ್ಬೇಕು. ಎಳಸಂಗಿ ತಾಂಡದವರು, ಠಾಣಗಿರೋದು ಬಿಜ್ಜು. एक मिनिट। आज आपण जो नरेंद्र राठोड भिया जो दानशूर कर्ण 3 लाख रुपया दिनो छ आपणो भाई, जो आपण जो लता याडीन ओर बदले आपण जो समाजरो एक दानशूर कर्ण को जको आपण नरेंद्र राठोड भिया छ, मन भी कोरोना जो रोग आयो ना, वो तक कामार जो आपण बेमारी आई ना, आपणो भाई म फोन कीदो, पण 1 लाख रुपया आपण कामार दिनो तो भिया मन काम छेनी ना, असो ई दानशूर कर्ण हम कनाई जगते दिनो कोनती, ये भिया कामान, ये बापून कामार लाखो हाती देणु मा सेवा भाईती मांगू छु। असो मनक्या आपण भारतेम कोई छेनी, असो दानशूर कर्ण छ, केवळ वाते कर लोक पण कामार आपण भिया कामार करन वतावच। असो भगवान कामार सेवा भाया दोई हाती देणु मा प्रार्थना मांगू छु। याडी आशीर्वाद उनका रेडको। जय सेवा याडी, तमेन याडी। ಗೋಪಾಲ್ ಚಿತ್ತಾಪುರ್ ತಮ್ ಬಿ ಆಶೀರ್ವಾದ. ಅವರು ಕೂಡ ವೇದಿಕೆ ಬರಬೇಕು, ಆಶೀರ್ವಾದ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನರೇಂದ್ರ ರಾಠೋಡ್, ಅಧ್ಯಕ್ಷರು, SLT ಶಾಲೆ ಗುರ್ಮಿಟ್ಕಲ್, ಯಾದಗಿರಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ತಾಂಡಾ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮದ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಮಾಡಿದಕ್ಕೆ ಧನ್ಯ ಆಯ್ತು. ಇಂತಿಂತ ಬಂಜಾರ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಇಂತಿಂತ ನಾಯಕರು ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರು ಕೂಡ ಒಳ್ಳೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ನಮಗ್ ಪಿ ರಾಜು ಕುಡಚಿ MLA ನಮಗ್ ಕೂಡ ಬಹಳ ಕ್ಲೋಸ್ ಇದ್ದಾರೆ. ಮನೋಹರ್ ಪವಾರ್ ಜೊತೆ ನಾವು ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಬೆಂಗಳೂರು ಹೋದಾಗ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ಬೇಕು. ಆ ರಾಜು ಬರ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಒಳ್ಳೆ ಗುಡ್ MLA. ಬಹಳ ಮುಗಳಖೋಡದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಕಾರ್ಯ. आज काय बारा ಬಹಳ एक मिनिट नायक, एक मिनिट नायक। हाँ, बोलो सर। ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಭಾಗ್ಯವಂತಿ ದೇವಿಯ ವರಪುತ್ರಿಯಾದ ಶ್ರೀ ಮಾತಾ ಲತಾ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ कामार घणो आचो कार्यक्रम हुयो। ई याडियो कामार आज कामार जो जन्मदिन होतो काल, ओर बदले दिदा जन्मदिन कामार, ओर बदले आज घणो आचो कार्यक्रम किदे। घणे मोठे मोठे लोक आये ते, ओर माई कामार ई याडीरो पुण्य जो आशीर्वाद ती कामार ये से आपण गोर समाज घणा आचे दी छा। ई याडी एक शिव और पार्वती रूप छ। ये याडी आपणे से कामार आचे ती आशीर्वाद द। ओर बदले कामार ये याडीर कामार आज जन्मदिन छ। मुख्यವಾಗಿ याडीर कामार कना जन्मदिन होतो 26 जो रिपब्लिक डे छ, उंदाड़ हुई जो याडी छ, येर कामार भगवान आचो करिये, हमें कामार आशीर्वाद दिये याडी कर कूं छु म। जय सेवालाल, घणो आचो। बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की, बोलो रामराव महाराज की, बोलो रामराव महाराज की। जय सेवालाल।